उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। कतेको घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। होम्योपैथिक डॉक्टर मन के राष्ट्रीय सेमिनार के रायपुर म होइस आयोजन। उप मुख्यमंत्री अरुण साव अउ भारतीय जनता पार्टी के संगठन मंत्री पवन साय होइन शामिल। छत्तीसगढ़ होम्योपैथिक रिसर्च डेवलपमेंट एसोसिएशन डहार ले छत्तीसगढ़ में पहली घांव दो दिवसीय राष्ट्रीय सेमिनार के आयोजन करे गे। एमे देश भर के जाने माने वरिष्ठ होम्योपैथी डॉक्टर मन शामिल होवत हें। खासतौर से मुंबई से डॉक्टर मयूर महाजन, डॉक्टर सुनील घोड़के नासिक से और डॉक्टर अमोल राणे भी एमे शामिल होए हें। एमन मन आजकल के जटिल बीमारी के इलाज भी होम्योपैथी से संभव होए के बारे में काफी विस्तार से चर्चा करिन। ये कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में भाजपा के संगठन मंत्री पवन साय, उप मुख्यमंत्री अरुण साव और विशेष अतिथि के रूप में स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल शामिल होइन। दो दिवसीय सेमिनार में आए अतिथि डॉक्टर मन छत्तीसगढ़ के साथ में करीब 500 डॉक्टर मन के साथ मिलके तकनीकी चर्चा में अनेक बीमारी के सरल इलाज के बारे में भी लोगन मन ला जानकारी साझा करिन। ये जो सेमिनार है, ये Homeopathic Development and Research Association की तरफ से और हैनीमैनियन होम्योपैथी फोरम के कोलैबोरेशन के साथ छत्तीसगढ़ में पहली बार राष्ट्रीय स्तर का ये सेमिनार का आयोजन किया गया है। और इस आयोजन में छत्तीसगढ़ के अलावा आसपास के जो स्टेट्स हैं, वहाँ से भी बहुत सारे लोग आए हैं इसमें सम्मिलित होने के लिए। और सेमिनार में जो स्पीकर्स हैं, वो मुंबई के बहुत जाने माने डॉक्टर्स हैं, डॉक्टर मयूर महाजन, डॉक्टर सुनील घोड़के, डॉक्टर अमोल राणे। यहाँ पे ये दो दिवसीय सेमिनार में बहुत कुछ सीखने को मिलेगा हमें सर के बहुत सारे एक्सपीरियंस से। इनफर्टिलिटी के बारे में सर बताने वाले हैं। अमोल राणे सर जो कि इनफर्टिलिटी स्पेशलिस्ट हैं, वो बताएंगे। होम्योपैथी किस तरह से पीडियाट्रिक्स केसेस में काम करती है, वो हम सीखेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भारतीय जनता पार्टी के सरकार के एक साल पूरा होए के मौका म बलरामपुर म सुशासन सप्ताह के होइस आयोजन। कुसमी जनपद के सभागार म होइस हवे किसान सम्मेलन। छत्तीसगढ़ में भाजपा सरकार के कार्यकाल के एक साल पूरा होए के मौका में पूरा प्रदेश के अलग-अलग जिला में सुशासन सप्ताह के आयोजन करे गे हे। एकरे अंतर्गत जनादेश परब अउ सुशासन सप्ताह के माध्यम से लोगन मन ला कल्याणकारी योजना के जानकारी दे जात हे। संगे संग सरकार के एक साल के उपलब्धि के बारे में भी लोगन मन ला कैंप और शिविर के माध्यम से बताए जात हे। बलरामपुर रामानुजगंज जिला के कुसमी जनपद सभागार में ए मौका में किसान सम्मेलन के आयोजन करे गिस। संगे संग राज्य सरकार के किसान संबंधी योजना के बारे में भी लोगन मन ला बताए गिस। ए मौका में मुख्य अतिथि के रूप में सरगुजा के सांसद चिंतामणि महाराज ह किहिन कि राज्य में भाजपा के सरकार ह एक साल में किसान, युवा, महिला, सियान और बेरोजगार मन सहित हर वर्ग के कल्याण बर कोई न कोई योजना के शुरुआत करे हे। संगे संग पिछला सरकार के जौन भी भ्रष्टाचार अउ गड़बड़ी रिहिस हे, ओखर खिलाफ कार्रवाई और जांच के पहल भी करे हे। एखर से जनता के मन में काफी विश्वास के माहौल देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के महापौर ह पुराना डीके अस्पताल के पीछे बीएसयूपी बस्ती के उपयोग बर बनाए गए सामुदायिक भवन के करिन हवे लोकार्पण। राजधानी रायपुर के मौलाना अब्दुल रऊफ वार्ड में महापौर एजाज ढेबर ह जीई रोड के शॉपिंग कॉम्प्लेक्स के पीछे रहने वाला वाल्मीकि अंबेडकर आवास योजना के बस्ती के लोगन मन बर नवा सामुदायिक भवन के लोकार्पण करिन। महापौर निधि से करीब 60 लाख रुपए की लागत से ये भवन बनाए गए हे, जेला गरीब परिवार के लोगन मन के सामाजिक आयोजन, छट्ठी, विवाह या जन्मदिन सहित अलग-अलग प्रकार के कार्यक्रम में न्यूनतम किराया में दे जाही। ए मौका में महापौर ह किहिन कि सामुदायिक भवन के सुविधा मिले से आसपास के निचली बस्ती के लोगन मन ला निश्चित रूप से कम किराया में एक अच्छा भवन के सुविधा उपलब्ध हो पाही, जेकर निर्माण नगर निगम डहार ले विशेष रूप से गरीब और कमजोर वर्ग के लोगन मन बर ही कराए गे हे। जहाँ पर अभी हम हैं, ये एक बहुत मिडिल क्लास और गरीब तत्व के लोग यहाँ पर रहते हैं, गरीब लोग रहते हैं। उन लोगों के लिए आज का दिन बहुत बड़ा सौगात का दिन है। ये राजीव आवास बांसटाल का क्षेत्र है और मुझे लगता है कि अभी तक के मेरे अपने राजनीतिक कैरियर में मुझे आज 20 साल सक्रिय नगर निगम के पॉलिटिक्स करते हो गया। मैंने अपनी कैरियर में, अपने राजनीतिक नगर निगम के उसमें ऐसा भवन, सामुदायिक भवन जो पूरे हर चीज से लैस है, इतना सुंदर जो लगता है, अभी तक के रायपुर में कहीं नहीं है, जो भवन यहाँ पर बना है। आज हम इसका उद्घाटन करने जा रहे हैं। लगभग 50 लाख रुपए की लागत से महापौर निधि से ये भवन बन के तैयार हुआ है और मुझे लगता है कि अब हमारे राजू आवास, बांसटाल, आसपास के क्षेत्र के लोगों को कहीं पर भी अपने छोटे मोटे जो इनके फंक्शन होते हैं, शादी होती है, मंगनी होती है, बर्थडे होता है, हमारी बच्चियों के लिए, हमारे छोटे बच्चों के लिए अब कहीं बाहर जाने की जरूरत नहीं है। ये भवन उन लोगों के लिए बहुत कम रेट में उपलब्ध होगा और यहाँ के लोग इसको बढ़िया अच्छे से अपनी जो उनका वैवाहिक कार्यक्रम या मंगनी का कार्यक्रम या छोटे मोटे कार्यक्रम यहाँ पर संपन्न हो सकेंगे। उनकर कहना रहिसे कि ये भवन में हर प्रकार के बुनियादी सुविधा मौजूद हे, जेकर से यहाँ कार्यक्रम करने वाला कोई भी समुदाय या परिवार ला कोनो किस्म के तकलीफ के सामना झन करना पड़े। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मनेन्द्रगढ़ म मसीही समाज डहार ले निकाले गिस क्रिसमस रैली। बच्चा मन ह पारंपरिक वेशभूषा म प्रस्तुत करिन ईसा मसीह के झांकी। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ में आसपास के क्षेत्र के लोगन मन ला शामिल करके मसीही समाज डहार ले क्रिसमस रैली के आयोजन करे गिस। आगामी 25 दिसंबर के क्रिसमस त्योहार अवइया हे, एखर पहले ही मसीही समाज के लोगन मन डहार ले लगातार प्रभु यीशु के जीवनी ला लोगन मन के बीच में पहुंचाए बर रैली के आयोजन करे जात हे। जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ में मसीही समाज के लोगन मन एक साथ मिलके जोन आज भव्य रैली निकालिन हे, ओमे अलग-अलग समुदाय के लोगन मन भी शामिल होके रैली के स्वागत अउ अभिनंदन करिन। राष्ट्रीय राजमार्ग में दीनदयाल चौक से शुरू होए के बाद ये रैली ह लोक निर्माण तिराहा, भगत सिंह चौक, गांधी चौक होते हुए नगर भ्रमण के बाद वापिस दीनदयाल चौक में ही संपन्न होइस। वहां नन्हे मुन्ने बच्चा मन वेशभूषा में झांकी निकालिन, जेन की रैली के मुख्य आकर्षण के केंद्र रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अरनपुर थाना क्षेत्र म बारूदी विस्फोट के आरोपी नक्सली मन ल करे गिस गिरफ्तार। सुरक्षा बल अउ डीआरजी के संयुक्त कार्रवाई ले मिलिस हवे ये सफलता। अरनपुर थाना क्षेत्र के नहाड़ी और मुलेर गांव के जंगल में सुरक्षा बल के साथ में डीआरजी के जवान मन जब नक्सल मन के खिलाफ तलाशी अभियान में निकले रहिन, तो ए बीच म विस्फोट के आरोपी तीन माओवादी मन ला गिरफ्तार करे में सफलता हासिल होए हे। डीआरजी, बस्तर फाइटर्स, सीएएफ के नहाड़ी और अरनपुर क्षेत्र में ये सुरक्षा बल की कार्रवाई के दौरान सफलता मिलिस हे। आईईडी विस्फोट जब करे गे रहिस हे, ओमे भी जवान मन ला ही निशाना बनाए के प्रयास रहिस हे, लेकिन ओमे शामिल तीन माओवादी मन ला गिरफ्तार करे में सुरक्षा बल के जवान मन ला तब सफलता मिलिस, जब ओमे मन जंगल के फायदा उठा के भागे के प्रयास करत रहिन हे। घटनास्थल से सुरक्षा बल के जवान मन ला नक्सली मन डहार ले इस्तेमाल करे गे अलग-अलग प्रकार के सामान, पावर बैटरी, दवा, प्लास्टिक थैला, डेटोनेटर, फ्यूज वायर समेत कतकोन किस्म के सामान मिले हे। जिला दंतेवाड़ा में वरिष्ठ अधिकारियों के मार्गदर्शन में चलाए जा रहे नक्सल उन्मूलन अभियान के तहत दिनांक 20/12/2024 को थाना अरनपुर क्षेत्र के नहाड़ी एवं मुलेर क्षेत्र में डीआरजी, बस्तर फाइटर, सीएएफ नहाड़ी एवं थाना अरनपुर का संयुक्त बल एरिया डोमिनेशन हेतु रवाना हुआ था कि ग्राम मुलेर जाने वाले मार्ग पर नक्सलियों द्वारा सुरक्षा बलों को नुकसान पहुंचाने की नीयत से आईईडी विस्फोट किया गया। उक्त घटना के पश्चात सुरक्षा बलों द्वारा आसपास सर्चिंग की कार्रवाई की गई, जिसमें तीन संदिग्ध माओवादी को पकड़ा गया, जिनसे पूछताछ करने पर अपना नाम क्रमशः पांडु मुचाकी, ककाड़ी पंचायत सीएनएम सदस्य, कोवासी देवा, उपमपल्ली पंचायत डीएकेएमएस अध्यक्ष, जोगा कवासी, उपमपल्ली पंचायत डीएकेएमएस उपाध्यक्ष के पद पर प्रतिबंधित माओवादी संगठन में कार्य करना बताए। उक्त तीनों माओवादियों के कब्जे से एक नग पावर बैटरी, बम फटाका, तीन नग इलेक्ट्रिक वायर डेटोनेटर एवं एक नग लोहे का चप्पल बरामद किया गया। उक्त घटना पर से थाना अरनपुर में अपराध क्रमांक 16/2024, विस्फोटक पदार्थ अधिनियम, छत्तीसगढ़ विशेष जन सुरक्षा अधिनियम एवं विधि विरुद्ध क्रियाकलाप अधिनियम के तहत अपराध पंजीबद्ध कर विवेचना में लिया गया एवं आज दिनांक 21/12/2024 को उक्त तीनों माओवादियों को विधिवत गिरफ्तार कर माननीय न्यायालय के समक्ष पेश कर न्यायिक रिमांड पर लिया गया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के तीर म सेजबहार म 24 दिसंबर ले शुरू होही शिव महापुराण कथा। तकरीबन 2 लाख श्रद्धालु मन के बैठे बर बनाए जात हे भव्य पंडाल। रायपुर के नजदीक सेजबहार में आयोजित होने वाला श्री शिव महापुराण कथा स्थल में कथा वाचन सुने बर श्रद्धालु मन की व्यवस्था के सेती जोर शोर से तैयारी चलत हे। अवइया 24 दिसंबर से अंतर्राष्ट्रीय कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा के मुखारविंद से यहाँ शिव पुराण के कथा होही। यहाँ आयोजक मन के अंदाजा है कि करीबन 1.5 से 2 लाख श्रद्धालु मन हर दिन इकट्ठा होही। देवांगन समाज के प्रदेश अध्यक्ष डॉक्टर ओम प्रकाश देवांगन ह बताइन कि आयोजन के सफल तैयारी बर 35 विभाग के गठन करे गे हे। एमे अलग-अलग 300 कार्यकर्ता मन ला सब प्रकार के तैयारी के जिम्मेदारी भी सौंपे गे हे। संगे संग 50 बाउंसर के भी व्यवस्था करे गे हे, जोन कोई भी अचानक स्थिति पैदा होथे, ओखर से निपटे में मदद करही। आयोजन समिति के प्रमुख कमल देवांगन, विनोद देवांगन और देवांगन समाज के प्रदेश अध्यक्ष डॉक्टर ओपी देवांगन ह बताइन कि ये कथा सुने बर करीब 3 लाख स्क्वायर फीट के पंडाल बनाए गे हे, जेमे भक्त मन आराम से बैठ सकही। संगे संग भोजन व्यवस्था और स्थायी रूप से रुके के व्यवस्था बर भी पंडाल के निर्माण करे जात हे। तय हुआ है। इसमें कथा इसको संपन्न करने के लिए, सफल बनाने के लिए हम लोगों ने बहुत सारे विभाग बनाए हुए हैं। इसकी एक कोर कमेटी बने हैं। सबसे पहले कोर कमेटी में एक कमल देवांगन जी हैं, जो कथा के आयोजक हैं। उसके बाद आदरणीय हेमंत देवांगन जी हैं, उनके परिवार से। जय श्री। और विनोद देवांगन जी हैं। आयोजन के शुरुआत में 1100 मंगल कलश के यात्रा भी निकाले जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेस, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।